हाँ, हो मरूंगा बतला दे ये भेद खेद है, ये अर्जुन को भारी। मरूंगा बतला दो ये भेद खेद है, ये अर्जुन को भारी। मरूंगा बतला दो ये भेद। लड़ी ना लड़ाई जावे हो। लड़ी ना लड़ाई जावे, ध्यान के बट जाने से। मन्नै 30 कदम रथ फेंक दिया, कर्ण बचा कट जाने से। फिर कर्ण को शाबाशी क्यों, रथ तीन कदम हट जाने से। कर्ण को शाबाशी क्यों, रथ तीन कदम हट जाने से। भाई मैं तो गया मात मन में। हे रे, हे रे, हे रे। भाई मैं तो गया मात मन में रे, दिन की होगी रात अर्जुन। इस रण में जब, इस रण में जब यो ढंग है, फिर तेरी क्या हालात अर्जुन। बिगड़ जाएंगे होश, सुन ले राज की है बात अर्जुन। बिगड़ जाएंगे होश, सुन ले राज की है बात अर्जुन। हो कदे मुख से द्यूं मैं काल हार, फिर हो तेरा धनुधारी। मरूंगा बतला दो ये भेद खेद है, ये अर्जुन को भारी। मरूंगा बतला दो ये भेद। महाराज, मेरी नजर में महारथी कर्ण ने कोई ऐसा कार्य नहीं किया जो आप मेरे दुश्मन की बड़ाई बार बार किए जा रहे हो। अच्छा, अगर ऐसा बड़ा काम नहीं किया और फिर भी कर्ण बलि की बड़ाई से तुम इतने भयभीत हो और इतने चिंतित हो, आखिर क्यों? अगर जानना चाहते हो तो कह करके बताइए। हे कर्ण ना नजर में मेरी हो, हो कर्ण ना नजर में मेरी काम किया जबर नहीं, शाबाशी की ध्वनि क्यों ये किसी को भी खबर नहीं। सुनूंगा जरूर आवे बिना सुने सबर नहीं। सुनूंगा जरूर आवे बिना सुने सबर नहीं। भाई थोड़ी सी सुनाऊं अर्जुन। हे रे, हे रे, हे रे। भाई थोड़ी सी सुनाऊं अर्जुन, मान तो घटा गया कर्ण। पता नहीं बाण रण में, पता नहीं खून रण में, बाण को चटा गया कर्ण। तीन लोक तीन कदम पीछे। पीछे नै हटा गया कर। तीन लोक तीन कदम हम पाछे नै हटा गया करण। हो बाण जब मारा भर के जोश, होश नहीं धरण तलक रस खाई, मरूंगा बतला दो ये भेद खेद है, ये अर्जुन को भारी। मरूंगा बतला दो ये भेद। हो, महाराज, एक बात मेरी समझ में नहीं आ रही। पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य जैसे योद्धा वीर गति को प्राप्त हो गए। आखिर महारथी कर्ण के अंदर ऐसा क्या है जो आप बार बार उसकी प्रशंसा किए जा रहे हो? तुम जानना ही चाहते हो कि उसकी प्रशंसा की खासियत क्या है? जी महाराज। कह करके बताइए। सुनिए। अरे ये तो एक करण महा हो। ये तो एक करण महान, 100 करणों से नहीं डरूं। तीन लोक पीछे हट गए, बात कहाँ हृदय में धरूं। दिया ना दिखाई कुछ भी रे, कैसे मैं यकीन करूं? ओ दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं? भाई हनुमान दत्त की बुर्जी में, भाई हनुमान दत्त की बुर्जी में बलि उसका बिझाड़ दिया। शेषनाग, शेषनाग रथ के पहियों में तेरा फिर भी रथ उखाड़ दिया। तीन लोक देख अंदर रे मुँह कृष्ण ने फाड़ दिया। तीन लोक देख अंदर मुँह कृष्ण ने फाड़ दिया। हो देख के भूल गया औकात मेरा, कांप गया बलकारी। मरूंगा बतला दो ये भेद। महाराज, आपने बताया कि हनुमान रथ की बुर्जी पे बल उसका भी झाड़ दिया। और शेषनाग रथ के पहियों में तेरा फिर भी रथ उखाड़ दिया और तीन लोक देख अंदर फिर मुंह कृष्ण ने फाड़ दिया। अर्जुन, तुम बार बार एक ही बात की रट लगाए जा रहे हो कि आखिर इस कर्ण बलि की प्रशंसा तुमने क्यों की? इसलिए प्रशंसा की कि सारी शक्ति और सारे दई देवता तुम्हारे साथ लगे हुए हैं, फिर भी कर्ण बलि ने तुम्हारे रथ को तीन कदम पीछे फेंक दिया। अगर ये सारी शक्ति और सारे दई देवता तुम्हारे साथ नहीं होते, इस रण क्षेत्र के मैदान में तुम्हारा नाम और निशान भी नहीं मिलता। महाराज, मेरा जो अंधकार था, संशय भरम सब कुछ मिट चुका है। आपसे केवल इतनी निवेदन है कि आज किसी भी युक्ति विधि से महारथी कर्ण से आप मेरे प्राणों की रक्षा कीजिए और मेरी बात को जरा ध्यान से सुनिए। कहिए। अंधेरी आंखों में जागी। बचा दो प्रभु, जाणते हो हाल, जाल माया का रचा दो प्रभु। भूलूं ना एहसान जान मेरी रे करण से बचा दो प्रभु। भूलूं ना एहसान जान मेरी करण से बचा दो प्रभु। भाई जीत अर हार रण में। हे रे हे रे हे रे। भाई जीत अर हार रण में अपने कर्म की होगी। राजबल उठाओ बाण, बात क्या शर्म की होगी। लड्डन सिंह लड़े जा रण में, जीत तो धर्म की होगी। ओ लड्डन सिंह लड़े जा रण में, जीत तो धर्म की होगी। हो दे चित चिंता